ज्वजलपा, नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसना स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वःस लसकुस लिसें अभिवादन यानाच्वना, जि अनुप शाक्यपाखें। मैत्री, करुणा, मुदिता व उपेक्षा, थ्व स्वप्यंगु भावना भगवान बुद्धं कना बिज्याःगु दु। थ्व भावना झीसं दय्का वनेमाल। अले मैत्री छगू मित्रता, झीगु भौगोलिक रूपमा तापाक जूसां नं तर आत्मीय सम्बन्ध बल्लायेमा, एकदम लिक्क लाःगु पति सम्बन्ध दयेमा धइगु कथं तानसेनया महाचैत्य विहार, अले अनया ज्ञानमाला भजन खलःपाखें यल ज्ञानमाला भजन खलःयात छगू निमन्त्रणा वःगु ला जुया जुल। व हे निमन्त्रणा कथं यल ज्ञानमाला भजन खलःया झी गुलि नं भजन हालामिपिं लिसें संगीतज्ञपिं हरेक झी व्यक्तिपिं तानसेन वंगु जुल। अले अन वनाः उगु ज्ञानमाला भजन प्रस्तुत नं याः वंगु जुल। थ्व छगू ज्ञानमाला भजनपाखें संगीतया नं बांलाःगु संगीत नं झीसं थुकी वयाच्वंगु खतसा बांलाःगु उपदेश थुकी झीसं वयाच्वन। अले वया कथकथं झीसं बांलाःगु सम्बन्ध नं दय्का वनेगु कथं थ्व यात्रा अन जूगु जुल। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसनापाखें थौं छितः थ्व हे ज्याझ्वः क्यनेगु जुइ। यल ज्ञानमाला संघ, अले यल ज्ञानमाला संघया महिला उपकमिटीया संयोजक बबिता शाक्य बज्राचार्य जि नापं दी। वय्कःलिसे खँल्हाबल्हा याये। ज्वजलपा दबलय्। ज्वजलपा। जस्तै दकलय् न्हापां ला आः झी थौं थनगु पाल्पा तानसेनपाखें वय्कःपिन्सं गु निमन्त्रणा यानादिल, महाचैत्य विहारपाखें, ज्ञानमाला सभापाखें निमन्त्रणालय् झी थन वयाच्वनागु जुल। छु छु खः ले सा थन, झीगु छु छु गतिविधि झीसं थन यायेगु जुइ थन? आः झीगु ला म्हिगः फर्स्ट झीपिं वयागु दिं ला जुइ हे धुंकल मखु ला, झीपिं लय् वंवं झीपिं थन थ्यंबलय् बहनी जुल, म्हिगः छुं प्रोग्राम ला झीसं याये माल त। आः उकी अनुसार आः थौं झीपिं दकसिबय् मध्ये न्हापां हे सुथय् झीगु प्रोग्राम तयागु हे झीगु भजनया कार्यक्रम जुल। आः जुन नकतिनि झीगु भजन कार्यक्रम सिधःगु जुल। झीसं यल ज्ञानमाला संघपाखें, संघया मुदिता ज्ञानमाला भजनया पाखें पहिला भजन प्रस्तुति जुल धाःसा अनं लिपा थ्व महाचैत्य विहारपाखें नं भजन प्रस्तुति जुल। आः थ्व नकतिनि झीगु कार्यक्रम सिधय्काः झीगु, आः झीसं यल ज्ञानमालापाखें थौं जुन थ्व झीगु महाचैत्य विहारया कार्य समितित सम्मान याना, अथे वल वसपोलपिन्सं नं झीत म्हिगः एकदमै बांलाक झीपिं वःलिसे सकल झीपिं सदस्यपिन्त नापं झीपिं नापं वयाच्वंपिं सकल टिमयात एकदम बांलाक झीत स्वागत याःगु जुल। वहे अनुसार झीसं नं थौं वसपोलपिन्त थन झीसं सम्मान याना। आः उकी लिपा झीगु थ्व भोजनया कार्यक्रम जुइ, अनं उंका लिपा झीपिं चाःहिउ वनेगु जुइ, पहिला झीपिं खा भोजन सिधये धुंकाः चाहिँ रानीमहलय् वनेगु जुइ झी का। भ्रमण जुइ जुल, धार्मिक भ्रमण जुइ जुल। महिला उपकमिटीया चाहिँ ज्या छु छु खः? महिला उपकमिटी छु कथं ज्या याना? महिला उपकमिटी झीसं पहिला हे थ्व जुन मिजनतय् सहभागिता कम जुयावनाः हे महिलातय्त न्ह्यःने हयागु खः, महिलातय्त स्यनायंकूगु खः। जुन पुरुषतय् पति सहभागिता न्हापा यक्व हे दु, न्हापा ला झीपिं महिलात ला मरु भजनलय्। अले थथे पुरुषतय् सहभागिता कम जुयावंगु खनाः हे श्रद्धेय गुरुं नं चाहिँ 60 सालय् हःखाय् बुद्ध जयन्ती पाबलय् चाहिँ थथे महिलातय्त न्ह्यःने हयो धया धया बिज्याःगु कथं। वहे आः थ्व 20 वर्षया भित्रय्, मखु ला, 60 सालय्, आः 80 सालय् थ्यन। उलिया टाइम भित्रय् त व्यापक रूपं महिलात एकदम सहभागी खः। उकिं नं छगू ला खुसी लगे जू, जुन धाइ नि, गृहिणी छम्ह, छम्ह मिसाम्ह चाहिँ नि छेँय् च्वनाः शिक्षित जुल धाःसा वं पुरा परिवार, थःगु परिवारत शिक्षित याइ। अथे नं थ्व ज्ञानमाला ला छगू बुद्धया शिक्षा खः, उपदेश खः। झीपिं बिहारय् वनाः घन्टौं च्वनाः धर्मदेशना न्यने मलाःसा 5 मिनेटया म्ये छपु न्यनाः ला छुं शिक्षा काये फु नि। व हिसाबं चाहिँ नि जिं गुलि नं सोचे याना, महिलातय्त चाहिँ नि ज्ञानमाला भजन एकदमै माः। हरेक महिला समूहयात ज्ञानमाला भजनय् सहभागी याये हःसां ज्यू थें च्वं चाहिँ जितः चाहिँ। व छम्ह महिला ज्ञानमाला भजनय् थुइका वने वं थःगु छेँ त अटोमेटिकली चेन्ज याये फइ। व चाहिँ ज्ञानमाला भजनस गुलि नं ज्ञानया खँत ला अके अवश्य वइगु हे जुल। व झीगु जीवनयात माःगु हे खँत वइगु जुल। धाइले छिसं भजन ला हालीगु व प्रचारया निंतिं खः खत। व बाहेक नं गुलि नं व ज्ञानमालास गुलि नं धर्मया ज्ञानया खँत दु। व छिसं व्यक्तिगत रूपं थःम्हं नं पालन चाहिँ याना? एकदम हे। थःगु लाइफय् जिं यक्व परिवर्तन खना उकिं चाहिँ नि। गुलि नं दइ नि, थःगु छेँ हरेक चिजलय् ला, हरेक थासय् ला समस्या उत्पन्न जुइ। तर जुन थ्व भजनलय् लगे जूसांनिसें तिनि थःम्हस्यां खँ थुइका यंकूसांनिसें उकिया पति चाहिँ टेन्सन काये अय् एकदम कम ताः। व जूलिं हे जिं चाहिँ न्ह्याबलें धाये, न्ह्याथाय् भजनय् वंसां ताये कि महिलातय्त चाहिँ माः एकदम झीसं थुइका यंके फु, थुकिं यानाः चाहिँ नि हरेक टेन्सन, हरेक समस्यात समाधान याये एकदम अःपु ताः, झीसं थःगु जीवनत एकदम थुइके फु। जीवनय् वइगु समस्यात समाधान यायेगु पति गु संस्कार खः, व चाहिँ थुके दय्‌काबिल ज्ञानमाला भजनपाखें। एकदम खः। अय्‌सा जिं ला न्ह्याथाय् वंसां नं न्ह्याबलें धाये कि महिला समूह दक्व सदस्यपिन्त चाहिँ भजनलय् इन्भल्भ याये हि। न्ह्याथाय् नं भजनया कार्यक्रम तये मखु ला। छुं हे मथूसां व न्यँ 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 न्यँ, ए भतिचा थथे धाःगु दु ला धयाः ला, गुबलें ला सी ला धयाः वय्‌का। झीसं बिहारय् वनाः 1-2 घण्टाया धर्मदेशना यानाः न्यने, व 5 मिनेटया म्ये ला छगू जक थुइका यंकूसां जीवन एकदम परिवर्तन जुइ नि। का खँल्हाबल्हा यानादिल, थुजाःगु हे कथं ज्ञानमालाया क्षेत्रय् न्ह्याःवनाच्वने फयेमा जिगु पाखें छितः भिन्तुना। यक्व यक्व सुभाय् नेपाल मण्डल च्यानलयात। थौं थन झीगु तानसेनया प्रोग्रामय् थन थ्यंक वयाः झीगु थ्व कार्यक्रम दय्‌काः मखु ला झीत थुलि मौका बियाबिज्याःगुलिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना, नेपाल मण्डल पुरा टिमयात। Thank you so much. जिनाप दी मणिन्द्र प्रसाद बज्राचार्य, अले वय्कः महाचैत्य विहारया ज्ञानमाला सभाया अध्यक्ष खः। वय्कःलिसे खँल्हाबल्हा याये। ज्वजलपा दाइ। ज्वजलपा। दकलय् न्हापां ला थुगु निमन्त्रणाया निंतिं वय्कःयात दुनुगलंनिसें सुभाय् ला अवश्य बी हे माल। परिचयनिसें सुरुवात याये, थुगु ज्ञानमाला सभा खः, थुकिया स्थापना गुबलय् जूगु खः, थुकी सु सु दु भचा परिचय बियादिसँ। झी ज्ञानमाला सभा जुन महाचैत्य विहारय् अवस्थित दु, थ्व सभाया चाहिँ नि स्थापना जूगु खः 2004 साल ज्येष्ठ 14 गते। अले उकिं जिमिसं चाहिँ नि प्रत्येक ज्येष्ठ 14 गतेयात जिमिसं स्थापना दिवस धकाः चाहिँ नि कार्यक्रम ज्याझ्वः याना वयाच्वनागु दु। थ्व सभाय् आः चाहिँ नि 25म्ह, 25 जनाया चाहिँ नि कार्य समिति दु। अले चाहिँ नि झीमध्ये झी चाहिँ नि सल्लाहकारपिं नं दु। झी सभायात न्ह्यब्वाकेत अन सल्लाहकार भाजुपिन्सं झीत चाहिँ नि बरोबर चाहिँ नि सरसल्लाह बिया बिज्याइ नं। व सरसल्लाह लागि चाहिँ नि झी छगू सल्लाहकार समिति दय्कातःगु दु। व 10म्हसिया दु का। अले ज्ञानमाला सभा बाहेक जस्तै थन तानसेनय् मेमेगु नं भजन ख्यःत दु? थन तानसेनय् चाहिँ नि थ्व बजार एरिया दुने चाहिँ नि न्यागू चाहिँ नि थ्व विहारत दु। व न्यागू विहारय् न्यागुलिं चाहिँ नि थ्व चाहिँ नि सभा व संघपिं दु का। अले तानसेन नगरपालिका दुने चाहिँ नि खुगू विहार दु का। छगू चाहिँ नि थनला भचा तापाः झन्डै चाहिँ नि आधी घण्टां थ्यन, अन मगः गां खः व। र व मगः गांय् छगू चाहिँ नि विहार दु, मगःतया। अन अमि नं चाहिँ नि विहार नं दु, अले अमि मगःतया जक हे छगू चाहिँ नि सञ्चालक समिति अथवा चाहिँ नि सभा संघ अमि नं दु का। उगु नाप खुगू दु का। जस्तै झीगु ज्ञानमाला सभापाखें चाहिँ गु भजन हालेगु ज्या चाहिँ थ्व निरन्तर जुयाच्वंगु दु कि वा गुगु? झीसं थ्व ज्ञानमाला भजन नित्य गुबलय् जुइन धयागु झी थ्व गुंला भजन जब सुरु जुइन, उबलय् चाहिँ नि लच्छियंक सुथय् भजन नित्य जुइन। अनि अनं लिपा चाहिँ नि न्ह्याबलें नं पुन्हि पुन्हि पतिकं प्रत्येक पुन्हि खुन्हु थन चाहिँ नि सुथय् झी चाहिँ नि धार्मिक ज्याखँत ज्ञानमाला भजन नाप नापं झी शील कयाः बुद्ध पुजा याइ लगायत मेमेगु चाहिँ नि धार्मिक ज्याखँ चाहिँ नि जुया वयाच्वंगु दु। र नापं चाहिँ नि नियमित चाहिँ नि मेगु बेला मजू। र व हे बेला चाहिँ सुया चाहिँ नि गुलिसिया चाहिँ नि जन्मदिन लायेन, गुलिसिया चाहिँ नि थःगु बौ मांपिनि तिथि लाकाः जिं चाहिँ नि भजन याके धकाः नि विहारय् भजन याके सानिक अबलय् बिचे बिचे चाहिँ नि जुइन, नत्र चाहिँ नि नियमित चाहिँ नि मजू। अले जस्तै आः निमन्त्रणा यानादिल छिसं यल ज्ञानमाला संघयात। थुजाःगु कथंया निमन्त्रणा गु याःगु खः मेपिन्त व थ्व निरन्तर कथं हे जुयाच्वंगु दु कि थ्व झी थ्व व्यक्तिगत छगू झी सम्बन्ध दुगु कथं सःतादीगु खः कि वा चाहिँ विभिन्न ज्ञानमाला भजन संघपिन्त थ्व टाइम टाइमय् चाहिँ निमन्त्रणा याःगु चाहिँ कथं यानाच्वनादीगु दु? जिमिसं अखुन्हु वं गुंला भजनय् पद्मचैत्य विहार युवा बौद्ध ज्ञानमाला संघपाखें जिमि ज्ञानमाला सभात छगू भजनया लागि र मैत्री सम्बन्ध दयेकेया लागि चाहिँ जिमित निमन्त्रणा याल। र जिमि अखुन्हु तिनि मंसिरया 23 गते जिमि अन बुटवलय् वना, पद्मचैत्य विहारय् वना ज्ञानमाला भजन याना वया। अले नापं जिमिसं नं अन पद्मचैत्य विहारया बौद्धया ज्ञानमाला संघत चाहिँ नि जिमि महाचैत्य विहारय् बिज्याहुँ, ज्ञानमाला भजन चाहिँ नि, छपनि ज्ञानमाला भजन जिमिसं श्रवण याये, झी मैत्री सम्बन्ध गाँसा धयानि अनपिन्त जिमिसं निमन्त्रणा याना वया तयागु दु। र थ्व क्रमय् जिमि न्हापा न्हापा नं दु खः। र आः नं जिमिसं चाहिँ नि निरन्तर थ्व निमन्त्रणाया ज्याझ्वःत चाहिँ जिमि न्ह्यब्वाका च्वनागु हे दु। तर अले थ्व गुलि नं चाहिँ नि थ्व झी पाल्पा त्वःता, तानसेन त्वःता पिने च्वंगु चाहिँ नि विहारत अथवा अथे बाहा बहिप अनपिं दु नि। अनपिनि नाप जिमि यक्व सम्बन्ध दुगु जुया। अक्सर यानि काठमाडौं च्वंपिं अथवा मेथाय् मेथाय् च्वंपिं नं तानसेनय् चाहिँ नि भ्रमणया लागि अथवा चाहिँ नि थ्व कार्यक्रम ज्वना वल धाःनि तप्यंक चाहिँ नि महाचैत्य विहारय् चाहिँ नि अनपिं चाहिँ नि बिज्याइन। र जिमि सम्बन्ध दउ कारण र थन विहार नं ज्याछिं जू कारण नं अनपिं सकलें थन बिज्याइन। जिमि चाहिँ नि आः थ्व चाहिँ नि आः थ्व सिजनय् सुरु जुल धायेमाल, बर्खा फुत, आः चाहिँ नि मोहनी त्योहार नं फुत। अय् जुजुया आः थ्व सिजनय् चाहिँ यक्व चाहिँ नि झी पाहांपिं वयाच्वन। आः छगू पाहां मेगु 28 गते काठमाडौं च्वंगु पाहां हे नं वइ धइ चाहिँ नि अपुष्ट चाहिँ नि जितः खबर चाहिँ नि वयाच्वन। तर पूवंक चाहिँ नि वया अथे जा मवनी। थ्व चाहिँ नि क्रम चाहिँ नि अथवा जितः गन तक लगे नि फागुन चैत तक जुयाच्वन। अन्तिमय् छिगुपाखें छगू हसना वा छिगुपाखें छगू मेसेज बीमाल धाःसा, छाय्धाःसा झी थौं थ्व सम्बन्ध दत, झी यलंनिसें थन वयाः झीसं नं वये कथंया छगू आत्मीयता कथं व स्वागत यानादिल। थुजाःगु कथंया सम्बन्ध बांलानाच्वनेमा धकाः थुजाःगु कथं निमन्त्रणा यायेगु छिसं यानाच्वनादीगु हे जुल, उकिया निंतिं ला सुभाय् ला अवश्य नं बियाबी। छिगुपाखें नं स्वयाच्वनादीपिं, अले अथे हे ज्ञानमाला प्रेमीपिन्त, वय्कःपिन्त छिगुपाखें छगू छुट्याः। जिं छगू धायेमाःगु, धायेत्यनागु चाहिँ छु धायेबलय् झीसं कर्म ला अवश्य यायेमाः, थःगु कर्म मयाकं मजू। झीसं कमाइ ज्या नं यायेमाः, मयासें मज्यू। तर कमायेमाः, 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 ज्या यायेमाः, ध्यबा कमायेमाः धकाः नि झीसं चाहिँ नि पुण्यया ज्याखँ नं यायेमाः। बेला बेलाय् चाहिँ नि न्ह्याथाय् जीगु चाहिँ नि न्ह्यागु थःत छु प्रति आस्था दु, छु द्यः प्रति आस्था दु, चाहे बुद्ध भगवान जीगु, चाहे गणेश भगवान जीगु, चाहे भगवती जीगु, अनेक देव देवतापिं यक्व दु। थःत छुकिं आस्था दु, अन चाहिँ नि आस्था द्यःथाय् वनाः दान पुण्य याइ। थ्व चाहिँ नि झीसं यायेमाः। कमाइ जक झी जिन्दगी मखु। कन्हय्‌या लागि चाहिँ नि झीत चाहिँ सुमार्ग वनेत, झी लिपा वनेत थ्व दान पुण्य धइगु यायेमाः। दान पुण्य सकसियां यायेनु, मलाः मलाः, फुर्सद मदु, फुर्सद मदु धायेनि, कमाइ धिके जक मयायेनु। फुर्सद लिकनाः थःगु छेँय् गुबलय् झीत फुर्सद दइ, फुर्सद लिकाः थ्व झी चाहिँ नि पुण्यया ज्याखँत नं यायेनु र चाहिँ नि बेला बेलाय् चाहिँ नि थ्व पुण्यया कार्यत ज्वनाः नि थीथी विहारपिं जुल ला अथवा मठ मन्दिरतय् वनाः नि चाहिँ नि थ्व दर्शनपिं नं याइ। झीसं चाहिँ नि झी व कर्म नं झीसं यायेमाः धइगु जिं सकसित जानकारी। सुभाय्। हस्, हस्। सुभाय्। यल ज्ञानमाला संघ युवा कमिटीया सदस्य दिपेन्द्र शाक्यजु नाप दु, वय्कःलिसे खँल्हाबल्हा याये। ज्वजलपा। ज्वजलपा। दकलय् न्हापां थ्व युवा कमिटी धकाः गठन यानातल यल ज्ञानमाला संघया। जिं गन तक खनाच्वना वय्कःपिं थुगु कमिटीया हे सदस्यपिं खः। हजुर, छु खः ले सा थ्व कमिटीपाखें झीसं छुगु कथंया ज्यात यानाच्वनागु खः? थ्व खास छु धायेगु धाःसा यल ज्ञानमाला समिति धयाः चाहिँ दय्कातःगु जुल मला। यल ज्ञानमाला समिति अन्तर्गत चाहिँ खास ज्ञानमाला सम्बन्धी ज्ञानमाला भजन प्रस्तुति झीगु यानाच्वं जुल। उकिया लागि युवा कमिटी छगू दय्काः चाहिँ भावी युवा पुस्तापिन्त नं थ्व ज्ञानमालालि इन्ट्रेस्ट दय्काः यनु, हस्तान्तरण, पुस्ता हस्तान्तरण याये थें नं युवा कमिटीपिन्त नं, युवातपिन्त नं छगू ज्ञानमालाया जागरण दय्केमाः धयाः चाहिँ युवा कमिटी चाहिँ गठन यानागु खः। थ्व युवा कमिटी दल धाःसा चाहिँ जस थुके इन्ट्रेस्ट दया वइ। मवं तक ला खनी, थ्व थुके दुहां वनीगु ला बिस्तारं इन्ट्रेस्ट दय्काः यंकेगु हिसाबं चाहिँ जिपिं नं थुके लगे जुयाच्वना धायेमाल। जिपिं नं खासै इन्ट्रेस्ट दुपिं ला मखु, तर अय्सां नं छगू बांलाःगु चिज खः, मला झीसं याना वनी नु धयाः चाहिँ पासापिं मुंकाः जिमिसं नं थुके इन्ट्रेस्ट तयाः खःथि मखुथि टाइम बियाः चाहिँ जिमिसं नं छुं छुं भचा नं सय्काच्वनागु दु। थः पर्सनल्ली मसय्कूसां नं पासापिन्त नु नु धकाः चाहिँ जिमिसं चाहिँ छगू जागरण हयाच्वनागु दु मला। सय्केगु धाइबलय् चाहिँ छु खः? जस्तै ज्ञानमाला हालेगु सय्केगु, संगीत सय्केगु कथं खः कि छु सय्केगु? अथे धायेमाल, ज्ञानमाला संगीतप्रति आकर्षण छगू, संगीतप्रति आकर्षण नाप नापं झीसं थ्व संगीतत माःगु दुन हला, म्युजिक इन्स्ट्रुमेन्ट त दइ नि, तबला दु, हार्मोनियम दु, उकिया लागि झीसं क्लास नं कायेगु, भोकलिङ क्लास कायेगु, अय् नं बिस्तारै यायेत सनाच्वनागु दु। भर्खर चाहिँ झीसं तबला क्लास चाहिँ सुरु यानागु दु। मला तबला क्लास लगभग सिधःगु हे दु। उके चाहिँ युवापिं कम्ति नं देश निम्ह स्वम्हसां नं बांलाक थाय् सय्काः पिहां वःपिं दु। मला थौं चाहिँ थन झी नाप मरु। मला वय्कःपिं सय्कातःगु दु। इमिसं यानाः चाहिँ छम्ह निम्ह छम्ह निम्ह बिस्तारं बढे यानाः चाहिँ थ्व ज्ञानमाला कन्हय् युवापिं नं थ्व हे निरन्तर बी हिसाबं चाहिँ झीसं पहल यानाच्वनागु दु। अले जस्तै आः थुकी झीसं भचा यंगतय्त इन्भल्भ यानाकल धाःसा छगू संगीतया करियर दय्केगु लागि वा धाये कि झीसं स्वल धाःसा गुलि नं आः थौंकन्हय् गायकपिं दु, एकदम नाचले जूपिं वरिष्ठ गायकपिं दु, वय्कःपिं नं छगू हिसाबं ज्ञानमालापाखें हे वःपिं खः, अन हे उदय जूपिं खः। व हिसाबं चाहिँ छगू पर्सनल करियर गु चाहिँ छगू सिंगिङ करियर दय्के मंदुपिं, संगीतय् करियर दय्के मंदुपिन्त नं थुकिं चाहिँ सहयोग ला याः जुइ नि। व ला 100% हे खः, छाय्धाःसा थ्व ज्ञानमाला धइगु ला झी न्हापां हे दु थें च्वं जिं स्वयेबलय् मला। व टोल टोलय् ला न्हापा झी बहालय् छगू फल्चा दइ नि, अन च्वनाः ग्यादरिङ हिसाबं संगीत ला अन हे उत्पादन जुयाच्वंगु खः नि। आः व ज्ञानमाला सय्केत ला गय् तरिकां सय्कातःगु जुइ, व झीसं बिचाः हे मयाः जुइ, तर स्वर, राग कायेगु, अय् दक्व सय्काः ला व प्रस्तुति याये फुल जुइ। न्हापा ला क्लास मरु जुइ सायद मला, तर अन हे वनाः सय्कूगु ला 100% हे खः थें च्वं जिगु बिचारय्। अन चाहिँ जे संगीत चाहिँ उत्पादन चाहिँ जूगु खः, तर प्रोफेसनली चाहिँ थुलि मलात, थुके सय्काः चाहिँ मेमेगु फिल्डय् चाहिँ लगे जूपिं चाहिँ नं यक्व दु का। आः थौं झी थन पाल्पा तानसेन वयाच्वनागु जुल। अथे युवा कमिटी न्हापा नं मेथाय् मेथाय् नं थुगु छगू ग्वाहालिया निंतिं थुकथं व्यवस्थापन स्वयाः सहभागिता यायेधुनागु खः। झीसं चाहिँ आः थ्व युवा कमिटी चाहिँ आः जस युवापिन्त चाहिँ आकर्षण यायेगु हिसाबं आः थ्व ज्ञानमाला प्रस्तुति थाय् थासय् यायेत गन गन चाःहिउ वनाच्वनी मला। व हे न्यनेगु हिसाबं न्यंकेत झीसं चाहिँ युवापिन्त नं युवा लक्षित प्रोग्राम दय्काः चाहिँ भ्रमण सम्बन्ध न्यंकाः, अले भ्रमण यायेथाय् नं अन हे झीसं मेमेगु ज्ञानमालाया म्युजिक हाय्काः प्रोग्राम चाहिँ जस या चाहिँ यानाच्वना। बाखं न्यनादिल। अले सम्पूर्ण युवा कमिटीया झी दुजःपिन्त नं जिगु पाखें यक्व यक्व सुभाय्। डेफिनेटली वय्कःपिनिगु हे ल्हातय् खः थ्व गु ज्ञानमालायात छगू न्हूगु कथं यंकेगु ला अथवा थुकियात गय् यानाः बांलाका यंकेगु थ्व युवा पुस्तापिनिगु हे ल्हातय् ला अवश्य नं थ्व लायेमाःगु खः खत। उकी छगू इन्ट्रेस्ट कयाः उकी वय्कःपिन्सं तन मन धन बियाः थुजाःगु कथं गु ग्वाहालि यानाच्वनादिल, उकिया निंतिं वय्कःपिन्त सुभाय् बियाच्वना। सुभाय्। सुभाय् दुगा। भगवान बुद्धया ज्ञान झी सकसित माःगु छगू ज्ञान खः। झीगु जीवन परिवर्तन याइगु छगू ज्ञान खः। बहुजन हित व बहुजन सुखया निंतिं देशना याना बिज्याःगु ज्ञान खः। अले भगवान बुद्धया ज्ञानया प्रचार प्रसारया निंतिं ज्ञानमाला भजनया स्थापना जुल। गुकी संगीत नं भरे यानाः थुजाःगु कथं भगवान बुद्धया ज्ञानया प्रचार प्रसार यायेगु। अले व ज्ञानयात झीसं न्यनेगु जक मखु, उकियात झीसं थःगु जीवनय् नं छ्यलायंके फत धाःसा तसकं हे बांलाः। अले ज्ञान धयागु हे पोजिटिभिटी खः। ज्ञान धयागु हे छगू कथं कुशल चित्त खः, भिंगु मति खः, अले व छगू माया खः, सद्भाव खः। अले थुगु माया सद्भाव झीसं पाल्पाया झी दाजुकिजा तताकेहेँपिं लिसे थुगु कथं हने खन, व तसकं हे न्ह्याइपुसे च्वंगु ला जुइ जुल। ज्ञानमाला भजन झीसं प्रस्तुत याना, अले ज्ञानमाला भजन प्रस्तुत याये धुंकाः वय्कःपिन्सं झीत पाल्पा तानसेनया थीथी थासय् नं चाःहिके ब्वनायंकेगु जुल। गुकी पाल्पाया रानीमहल, अथे हे भैरवस्थान, अथे हे रिडी, थुजाःगु थासय् झी छगू भ्रमण नं वने खना, तसकं हे लय्ताःगु जुल। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसनापाखें थौं छितः यल ज्ञानमाला संघया धार्मिक भ्रमणलिसें ज्ञानमाला प्रस्तुतिया निंतिं तानसेनया यात्रा छितः क्यनागु ला जु हे जुल। अले थुगु यात्रास भगवान बुद्धया ज्ञानया ज्ञानमाला भजनपाखें थुगु कथं प्रस्तुति याये खंगुया खुसी व सुख व लिसलिसें छगू न्हूगु थासय् चाःहिले खंगु व आत्मीयता व आनन्द झी सकसिनं थ्वले ला खंगु हे जुल। तसकं हे अविस्मरणीय व न्ह्याइपुसे च्वंगु थुगु यात्रा जुल। छगू धार्मिक व छगू पुण्य ज्या नं थुकी जुलसा छगू कथंया यात्रा नं थुकी जूगु ला जु हे जुल। अले पाल्पा तानसेनया वय्कःपिं उपासक उपासिकापिं लिसे थ्व स्वन्हु जकया सम्बन्ध जक जूसां नं, स्वन्हु जक नापं च्वंगु जूसां नं वय्कःपिं लिसे वर्षौं न्ह्यःया सम्बन्ध दु थें व आत्मीयता नं झीत अनुभव जूगु ला खः हे खत। उकिं वय्कःपिन्त यक्व यक्व लुमंका च्वना। लिसें दकलय् न्हापां सुभाय् बीगु झ्वलय् पाल्पा तानसेनया महाचैत्य विहार अले ज्ञानमाला सभाया सम्पूर्ण दुजःयात दुनुगलंनिसें सुभाय् बी हे माल। अनं लिपा यल ज्ञानमाला संघयात नं विशेष सुभाय् ब्यूसे, क्यामेरा पर्सन रामराजा बज्राचार्य व तिरस महर्जनयात नं यक्व यक्व सुभाय् ब्यूसे जि अनुप शाक्यं नं उजं फ्वनाच्वना। मेगु वालय् छितः नापलायेत वये हे जुइ। थःगु मनय् ज्ञानया स्वां ह्वय्काच्वनादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्।